हैदराबाद का खबर अवां ताईं पहुंचाईंदासीं, जिते LPG गैस जी दुकान ते सिलेंडर धमाके सां फाटी पियो, जंहिंमें 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। कासमाबाद फेज़ 2 जे बख्तावर कॉलोनी में गैस भरण दौरान सिलेंडर धमाके सां फाटी पियो। गैस भरींदड़ मुलाज़िम साजिद जुणेजो ऐं गैस भराईंदड़ शख़्स ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। हैदराबाद का खबर अवां ताईं पहुचायूं पिया। LPG गैस जे दुकान ते सिलेंडर धमाके सां फाटी पियो, जंहिंमें 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। अहम खबर अवां ताईं पहुचायूं पिया। हैदराबाद खां सिलेंडर धमाके सां फाटी पियो, जंहिंमें 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे असगर खाणोठी। जी असगर खाणोठी, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, कासमाबाद जे इलाइक़े फेज़ 2 में बख्तावर कॉलोनी जे ॿाहिरां गैस सिलेंडर जे दुकान अंदरि सिलेंडर जे गैस भरजण दौरान गैस इज़ाफ़ी भरिजी वञण जे करे सिलेंडर धमाके सां फाटी पियो, जंहिं सबबि गैस भरींदड़ मुलाज़िम साजिद जुणेजो ऐं गैस भराईंदड़ हमरा सख़्त ज़ख़्मी थी पिया आहिनि, जिन खे सिविल अस्पताल हैदराबाद मुंतक़िल कयो वियो आहे। तव्हांखे ॿुधायूं त हैदराबाद शहर में केतिरनि ई आबादी वारनि इलाइक़नि में LPG गैस जा जेके दुकान आहे उहे सरेआम हली रहिया आहिनि, जिन ते जेके SOPs आहिनि उन्हनि ते अमल दरामद न पियो कयो वञे। ही गुज़िरियल 3 महीननि जे अंदरि चोथों धमाको आहे हैदराबाद शहर में, जो LPG गैस जे दुकान ते धमाको थियो आहे, जंहिंमें शहरी ज़ख़्मी थियण जा वाक़िया जो पेश आयो आहे। जॾहिं इन खां अॻु बि हैदराबाद शहर में गैस सिलेंडरनि जे दुकाननि ते गैस जे सिलेंडर फाटजण जा जेके धमाका आहिनि उहे मामूल बलियन आहिनि ऐं उन हवाले सां जेको आहे इंतिज़ामिया पारां के बि क़िस्म जा उपाउ न वरिता विया आहिनि। ही जेको इलाइक़ो आहे उहो नसीम नगर थाणे जे हद में अचे थो ऐं जिते ही वाक़ियो पेश आयो आहे, जंहिंमें 2 शहरी ज़ख़्मी थी पिया आहिनि। जी, वॾी महिरबानी नाज़रीन। हैदराबाद खां असगर खाणोठी तफ़सील ॾिना आहिनि।